पूरी करे। क्योंकि पीपोजी महाराज गया द्वारकानाथ रा दर्शन करने वास्ते, भगवान चार भुजा धारण कर पणा और पीपेजी महाराज ने दर्शन दीना। अजमाल जी महाराज गया 12 बार द्वारका और भगवान बाने दर्शन दिया और मनोकामना पूरी करी। तो म्यादा सिंह जी बैठा विचार करियो भाई, बेटो तो कोई साधु संत देवे, कोई धूणो तप्योड़ो होवे नी जिको देवे, बाकी कोई बेटो पारले-जी बिस्कुट कोनी उठायो और दीनो और चाल म्हारा भाई। बेटो देवे धूणे रा धणी, काळजो काढोड़ा संत महापुरुष होवे जिका मनोकामना पूरी करे। तो वी जगह म्यादा सिंह जी मन में विचार करे और द्वारकापुरी रा भगवान रा दर्शन करने रा मतो विचारे और रवाना हो जावे। बेवता मन में विचार करियो भाई, आपां हां नुगरा, गुरु धारणा करोड़ी है कोनी। और भगवान द्वारकापुरी रा हालां जणा पछे आपां ने गुरु धारणा करनी जरूरी है, क्योंकि नुगरो आदमी होवे नी जिकरा दर्शन मोड़ा होया करे। और कबीरदास जी महाराज विशेष बात बताई, नुगरो नर एक बुरो और पापी मिलो हजार, एक नुगरे के शीश पर तो लख पाप्यां रो भार। नुगरो आदमी मिले जिके ना पापी मिल जाओ, जिको वो तो आपरा कर्म तो करे है, बाकी नुगरो आदमी मिल जाए नी तो आठ पौर पहली रोटी को मिले नी। जे दिन घणो हामी मिल जाए नैने काळजे, तो पूरे दिन ताई जाए आवे, फिरी आवे, लेकिन रोटी रा कठे दर्शन नहीं होए। तो मन में विचार करियो, गुरु होणो और गुरु एड़ो करनो जिको आप तिरे और दूसरा ने तारे। तो अब देखो, भगवान द्वारकापुरी री नगरी और बीरे मायने साधु संत होता जिका तपस्या करता। म्यादा सिंह जी भगवान द्वारकानाथ रा दर्शन कर पणा और कने ही निरंजन बाबो भक्ति करता जिका शंकर भगवान रा पाटवी चेला निरंजन निराकार नवनाथ और 84 सिद्धां रे मायने भभूता सिद्ध जी महाराज सिरे देवता होया। नवनाथ, जलंधरनाथ, मच्छंद्रनाथ, गोरखनाथ। ईरे मायने नवनाथां रे मायने निरंजन नाथ बाबो सिरे होया। 84 सिद्धां रे मायने भभूता सिद्ध जी महाराज सिद्धि पुरुष देवता होया। जिको आज कलजुग रे मायने पैणे नाग रो झाड़ो बेयो है तो भभूता सिद्ध दादे रो ही लाग्यो। पैणो पीवड़ो और दादे रे अगर तांती बांधी है और प्राण बचिया तो बिल जरूर भभूता सिद्ध री कृपा हुई है, नहीं जण गोबर में देवड़ो होवे नी तोई को बचे नहीं, सूरज री किरण काढे नी जण अंग्रेजी रो आठो बणियो ही हरे। पण बी जगह म्यादा सिंह जी भगवान द्वारकानाथ रा दर्शन करो, निरंजन बाबे री सेवा रे मायने लाग जावे। कई दिन बाबे पलक उघाड़ी, पूछ्यो, म्यादल काई इंछा है? कह्यो, बाबा इंछा तो काई है, धन जमीन जायदाद घणी है, बाकी कदी बाबा मारवाड़ मगरे धरती रे मायने आणे रो काम पड़े? के ना भाई, बाकी एक दिन आया करां। कद? कोलायती कपिल मुनि भगवान रा दर्शन करने वास्ते अठे हो। 68 तीर्थां रो गुरु है। और कोलायती काती पूनम रे दिन आवां, केसरिया लंबा तारिया सरवरी री तीर। भाई सी लंबा हाथ होया नी। जय हो। बैठा हो आज, आज तो दादे रे दरबार रे मायने। क्या बात है। बोले सच्चे दरबार की। कह्यो भाई कपिल मुनि भगवान रा मैं दर्शन करने वास्ते आया करां कोलायती। और जिके दिन आवांला तो ए म्हारो तू चेलो है, अर वचन है, म्यादल जरूर ढाणी आर जावांला। के बाबा घणी आछी, थे आवोला तो म्हारे ही पगलिया मंडेला अर म्हारे ही वंश रो उजागर होवेला। नहीं जण मैं तो बाबा निपूतरा हां, निपूतरा रा लोग दर्शन को माने नी, के मोड़ा हुए, खोटा हुए, और दिनों के दिनों के ना निकलिया करो ना, दोपहरे में निकलिया करो, जो कह रहे हुगन मोड़ा ना हुए। तो एड़ा मेणा हा जिका पहले टेम में म्यादल सिंह जी सोलंकी गांव रा ठाकर बज्या करता। और बात मन रे मायने खटकी, भगवान द्वारकानाथ रे आगे जा पणा अरदास करी। तो भगवान द्वारका रे नाथ रा दर्शन कर और निरंजन नाथ बाबे बठे फरियाद सुणी और काई देखो बठो म्यादल सिंह जी रवानो हो जावे और अठीने भादवे रो महीनो आवे और बाबो कमंडल झोली उठा पणा रवानो होवे और किसी प्रकार बाबो मगरे मगरे बेवता आवे और काई कवि कल्पना करे और काई बातां बण जावे। अरे दिखणी धरा सूं हे आयो रे जोगीसर। अरे बाबो, हे उतर धरा ने जोगी जागे। अरे दिखण धरा सूं रे आयो जोगीसर। बाबा उतर धरा ने रे जागे रे बाबा जागे वो। लागे सांवरा। ये बात ये है। और आपां रे बीच में पधारिया है, लगातार 25 वर्षों पैदल यात्रा और बारू संघ जिको लारे चांदनी चौथ रे दिन चारणवाळा नखत बना री धाम रे ऊपर आप लोग सभी जागरण सुणिया ही हो। और बारू संघ टीम आपां रे बीच पधारिया, एक बार यांरे लिए ताळी बजार बड़े भाव स्वागत करिया। जिकां री बहुत अच्छी व्यवस्था आज आले दई दई और 25 वर्षों दादे री और बना री हाजरी बजारिया। बोले सच्चे दरबार की। सगळा बड़े भाव सूं दोनों हाथ उठा बना जयकार लगाई। बोले भभूतानंद सिद्ध महाराज की, गुरु निरंजन नाथ बाबे की, भगवान द्वारका रे नाथ की। कवि लिखे, दिखण धरा सूं आयो जोगीसर, उतर धरा ने जाय, चौमासे रो आयो जोगीसर, भर भादरिये रो मास, भादवे रो महीनो। निर्जन बाबो न्यादर सिंह जी ने आशीर्वाद दे परा पाछा भक्ति में बैठ गया और भादवे रो महीनो आयो और बिरखा बरसणी हरू हुई और झड़ी लागी। बाबे ने बातड़ी याद आई, मन में विचार करियो हो, आपरो चेलो है र न्यादल है र वचन दे दिया और भादवे रो महीनो लाग गयो, काती री पूनम रे दिन मेलो लागे और आपां ने हालणो जरूरी है। तो बाबो निरंजन शरणा बठूं रवाना हुए, मगरे मगरे बाबो बेवता कमंडल झोली ले परा। और मारग बिच में ढाणी आई, जोगीसर लियो विश्राम। बेवता ने मगरे मगरे बाबा बिचरे सोळेखिया री ढाणी आई, चिलको मिलको दिन होतो। और बाबे पूछियो, भाई, एक बुजुर्ग आदमी किवाड़ में बैठा हथाया करता। पूछियो, भाई, ओ किसो गांव है? के बाबा, सोळेखिया री ढाणी बजे, छोटो सो गांव है। सोळेखिया री ढाणी रो नाम लियो, बाबे कह्यो, भाई, अठे म्हारे न्यादल नाम रो चेलो है, अर बा चेले री ढाणी किसी जाई मारग, मने बताओ नी, मने जावणो जरूरी है, म्हारा बचन देवड़ा है। कह्यो, बाबा, बिरखा बरसे है, मगरे री धरती है, कठी पाणी रे बैंग रे आगे खाळे में बुआ जावोला, बाकी ढाणी तो मारग पात्रो ही जाई। बाबे कह्यो, भाई, जावणो पड़े क्यां? के सरवर तरवर संत जन चौथा बरसे मेह, अर परमार्थ रे कारणे आ चारों धारी देह। भगवान कोई रूप में आ सके, भगवान कोई रूप में आ सके। भगवान राजा बलि ने छळणे वास्ते 52 रो रूप धारण कर पणा आया और राजा बलि रो हुपनो होया करतो, नर चिति धरी रे हर चिति तत्काल, और बलि चावतो स्वर्ग ने प्रभु भेज दियो पाताल। भगवान कोई रूप में आ सके। सभी विराजमान हुए, बड़े भाव से कथा रे मांय भाग लेवे और बड़े भाव सूं ही दादे री हाजरी बजावे। जद के बाबे निरंजन ने बैठड़ा के बाबा, मारग तो पादरो ही जाए। चिलको मिलको दीनो तो अर बाबो बठूं रवाना होया तो आपां री मारवाड़ी धरती रे मांय दिन बदी री बेळा रे मांय गायां री दुवारी री बेळा होया करे। भभूता सिद्ध रा मां खांदे नेजनो, हाथ में गोणियो ले पणा और बाड़े रे मांय गायां री दुवारी करने रे वास्ते जावे। अर अठीने गायां कानी टोगड़िया छोड़्या और अठीने बाबो निरंजन ढाणी में प्रवेश होया। अलख जगाई हेलो करियो, कोई माई बाई होवे तो बारे आवे, आवड़े साधु री सार लेवे। गायां का तो दूध घाटा घाटा पावस्योड़ी होती, का बाबे री आवाज सुणी जण गायां तो खूंटा ले ले दौड़नी शुरू होगी। भभूता सिद्ध रा मां मन में विचार करियो रे, गायां कदी पग उठावती कोनी रे, आज ऊभागड़ी दौड़ी कियां है। तो पाछल फोर देखे तो बाबे रो डागंबरियो भेख। कवि कल्पना करी है कि कैसो बाबो बण पणार आया और कांई धरती रे माथे आपणार नाम करियो और कांई बातां बणी है। अरे जूनोड़ा रे जोगी जोगी, अरे झर झर कंता, अरे जूनोड़ो रे जोगी जोगी, हे झर झर कंता। अरे बाबा पेरण भगवड़ा देख रे। अरे जूना रे जोगी झर झर कंता। बाबा पेरण भगवड़ा देखवा। अरे सुन में जोगी रमता आया, ज्याने मादल करियो या देशवा। अरे सुन में बाबो रमता आया। अरे मगरिया रळियावणो रे, रळियावणो। अठे सिद्ध रे बना री ढाणी ढाणीवा। अरे खेजड़ रूख लागे सुहावणा रे। राम, राम, राम। बोलो भभूता सिद्ध महाराज की, बोलिए कलिया नाडी रे श्याम की जय। बोलिए आत्मा भला। जागण रो रस है नी जी, आधी घड़ियां पछे आनंद आया करे। आनंद कणा आ गया कीं ठा कोनी, ढलती रात रो आवे, बखावटे रो आवे, दिन को आवे, हो सके आवे ही कोनी। पण भजनां रो आनंद है, लेणो पड़े, आपी कदी को आवे। सगळे तन मन ऊं दादे री कथा हुणिया, बिल जरूर भगता हुणोला तो थारा दादो मनोकामना पूरी करेला। और धूणालो धणी है जिको थारी सदा स्याय करेला। बोले कलिया नाडी रे श्याम की। क्या बात है, क्या बात। बहुत बहुत धन्यवाद है भक्तों ने, क्योंकि जनता जनार्दन वैसे ना संसार में है जे मिनख ही है, पण मिनख होणा चाहिए। मिनख मिनख सब एक है, मिनख मिनख सब फेर, एक मिनख हुए पाव रो और एक हुए सवा सेर। एक तो हाफ हाफ ही हो, 200 ग्राम रो ही हुए, और एक सवा सेर रो हुए। आदमी बडेरा आदमी कह देवे, ना, ना, आदमी तो आदमी है भाई, बढ़िया आदमी है। और जूना जोगी झरझर कंथा, पैरण भगवा भेख, सुन में जोगी रमता आया, जठे मादल करियो आदेश। निर्जन बाबो ढाणी में प्रवेश होया। अलख जगाई हेलो करियो, गायां चमक चमक दौड़नी शुरू हुई। भभूता सिद्ध रा मां बाबे ने देख पणार कह्यो, बाबा, जे अगर घड़ी हाई तो रुक जावता तो बाबा थारे कोई भटिंडा वाली गाड़ी थोड़ी चूके ही। और थोड़ी देर रुक जाता तो बाबा गायां री दुवारी कर लेती, टोगड़ियां ने दूध चुंगा देती। और नहीं जणे एड़ा फिरतोड़ा बाबा आवे जिका ने काई कुट वचन केवे, दिन बदी री बेळा होती, आधो दिन मांयो होतो और आधो दिन बारे होतो, और वचन मुंडे हूं निकल जावे है। और औरत, क्योंकि औरत हुवे लक्ष्मी रो रूप, भगवान शक्ति रो रूप हुवे। औरत रे जिका मुंडे मूं शब्द निकलियोड़ो हुवे, और बे भाई या तो भखावट है परभात रा, अरे या दिन बदी री बेळा रे मायने, क्यों आ है भगवान री बेळा। तो बी जगह काई देखो निर्जन बाबे री महिमा हुवे, और किसी प्रकार देखो कवि री कल्पना करे, और काई देखो भभूता सिद्ध रा मां है, देखो बे काई चमके जण बाबे ने कुट वचन केवे और काई बातां बण जावे सना देखो, बण जावे सना देखो। अरे पड़ जा रे बाबा थां पर, अरे बीजळी रे बाबा, अरे बीजळी। भक्तों, हम गावणो तो काई है, बस ये धाको दिखावणो है। गावण आली गायकी तो संसार भगवान ने प्यारी होगी। गुरुदेव सीताराम जी पंचारिया बे गा गया। हमें वा मां जेड़ा धाका दिखावे, हगळे के कोई के सीताराम जी रो हाळो है, कोई के चेलो है, यूं करियो हूं ताबे आवे। बाकी गायकी तो बाई होती, मगरे री धरती री खावे री गायकी होती। गावता नी जणिया ठा पड़तो के सीताराम पंचारिया गावे है। अरे बे केवता के छोरा मर जावाला, दुनिया लारे याद करेला। अरे थामे बिल्ली पी जड़ याद काई करो दादा, कणी कणी तो कहनी कहनी तो याद ही आई जाए। तो बा गायकी है कोनी। एक बार गुरुदेव सीताराम जी पंचारिया के जितने भी चाहने वाले हैं, जो जो नखत बना री दादे री छावली सुन है सीताराम जी पंचारिया री, सभी दोनों हाथ उठा अपना बड़े भाव, सीताराम जी पंचारिया को जो जानते हैं बड़े भाव के साथ, दोनों हाथ उठा अपना बड़े भाव जयकार लगावे। बोले गुरुदेव सीताराम जी पंचारिया जी महाराज की। क्या बात है, क्या बात है। आज भी बे अमर है, बांरी आवाज है कि अमर है। अर बे गा पणी मोड़ छोड़ी नी। जणे एड़ा एड़ा ऊंचा टावका दे दिया, जण म्हाने लारे बैठा ने केवता, थाने गावो नी जणो कागोलियो अठे ही पेटी बाजे रे माथे राखणो पड़ी, पछे गावणो पड़ी। मैं क्यो, दादा, मैं गावां ही कोनी, तो क्या मैं एड़ो काम करां? इतना ऊंचा गावां ही कोनी। लेकिन बाने थोड़ा बहुत भूले पड़न लागा, भूले तो काई पड़ा, बा आत्मा बा बात तो ढले कोनी। और अबार आप लोगों ने ध्यान ही वेला, बारे आगे आगे हुंकारा दिया करता, हुंकारा मास्टर भैर जी, देशनोक आला भैर जी ने कुण कुण जाणे है भाई, हुंकारा मास्टर आला? जिका हंकारिया होता भैर जी, सीताराम जी रे हागे, भीख जी रे हागे, पार्टी में हगळा रे मायने बया करता। हाँ, क्या बात है, क्या बात। वे भी आपां रे बीच में आज है कोनी, लेकिन खूंटी को मुट्ठी नहीं। सीताराम जी घणे म्हारे बड़ा बहनोई हा, पण हमें भगवान रे आगे जोर नहीं है, क्योंकि अठे चीज री जरूरत होवे जिकी बठे भी जरूरत होवे। पण हमें वा धाको दिखावे और लोग हुणे केवे भाई ठीक है वा हमें बा बात है, आडे दिनों बासीड़े चोखा जिको मीठो धान तो मिले है। बासीड़ा रो दिन एक दिन साल रे मायने एक दिन आवे, जण के आडोड़ा दिन होवे, आडोड़ा दिन जिके नो तो बासीड़ा ही चोखा जिको मीठो धान तो मिल जावे। हाँ, शीतला माता री पूजा करे जणे जिमावई है। तो बी जगह भभूता सिद्ध रा मां है, जिका काई कुट वचन केवे, काई बाबो सुणे, काई बैठी राम सभा सुणे और काई बातां बण जावे शरणा। अरे पड़ जो रे बाबा थां परी अरे बाबा थाने पीवेला पीवे पैणो रे नाग रे। अरे पड़ जो रे बाबा थां पर बीजळी रे। बोलो भभूतासर महाराज की, कलिया नाडी रे श्याम की, गुरु निरंजन नाथ बाबे की। कवि बड़ी अच्छी कल्पना करी है कि कमंडल झोली बाबे लिया बगल में, जोगी झपटियोड़ो जाय। भभूतासर मां कुट वचन के बाबा का तो घड़ी आई तो रुक जावता। और थोड़ा रुक जावता जण गायां दुवारी कर लेती, चौकड़ी चुंगा देती। और दूध हो तो जण बाबा थाने चाय कर पा देती। और नहीं जण एड़ा फिरतोड़ा बाबा होवे जका ने मरण जोगा ने पेणो ना क्यों को पिए। दिन बदी रो टेम होतो, आधो दिन मांय होतो और आधो दिन बारे होतो। अब भगवान री बेला जिकी टेम में भगवान नरसिंह अवतार धारण करियो, जण मुंडो आगे शेर रो बणायो, पीठ लारूं नर री बणाई, जण नाम राख्यो नरसिंह अवतार। हिरण्यकश्यप रो वध करियो, जण भगवान खुद अवतार इण टेम रे मांयने करियो। और बी टेम रे मांयने जे अगर कोई कुट वचन बोले तो बे सजना वचन हमेशा सच्चाई रेवे। डिले, हाँ, डिले। तो बी जगह, हाँ, निरंजन बाबो मन में विचार करियो, ले भाई, आ ढाणी का तो अपण चेले री कोनी, क्योंकि चेले ढाणी होतो तो आ वादर होतो, अठे आ वादर है कोनी, मान मनवार नहीं है। और जठे मान मनवार नहीं होवे नी, जठे आदमी ने जाणो नहीं चाहिए। संतों री बात लिखोड़ी है, जिस भजन में राम का नाम ना हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस जगह पर अपना मान ना हो, उस जगह पर जाना ना चाहिए। क्योंकि जठे आ वादर नहीं होवे नी, जण जापरे नी, जण भूंडा गीत गावे भाई, बिना बुलाया जावे जिको ने एड़े ही होवे। कारण कि दगा किसी का सगा नहीं, चाहे अजमा के देख लो, और बिना बुलाए आदर नहीं, चाहे जाके देख लो। नहीं मानो तो बिना बुलावण रे जा, ठा पड़ जाए, काई के थाने, बीरो चेहरो ही अलग हो जाए। के बेटो आयो कियां, मैं तो कही ही कोनी हो। मना एक भगवान रे भजन मायने कोनी, वो कठी बैठ पण और कर सके, भगवान रो भजन कठी भी बैठ पण और भगवान रो नाम कठे भी ले सके। बाकी दगा किसी का सगा नहीं। दगो करनियो आदमी है, वो चाहे केड़ो ही हगो होवे, चाहे करोड़पति होवे, चाहे लखपति होवे, और चाहे कंगालपति होवे, दगो बापर जावे आदमी में। आत्मा में कदी खोट कपट नहीं होणो चाहिए, आत्मा बिल्कुल साफ होणी चाहिए। मन चंगा तो कठौती में गंगा, मन साफ होवे, जण सब बातों रो ठाठ होवे बस। मन री ज बात है, मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन रे मते मत चालिए भाई, मन थारो पलक पलक में है। और ओ मन घड़ीक ने अठे बैठो है, घड़ीक ने बॉम्बे ले जा अपणो पटके। पण ढोंचो हिरके कोनी, ओ काली नाडी माथे पड़ियो है। पण मन कठे फिर आ सके। मन गया तो सब गया, और गया माथे रा मोड़, और बींद कुआ में कूद पड़े, पछे जाणी जावे किण ठोड़। पंडाई पते बरात होवे, कोंकड़ माथे धोक धरावे, और धरावे या पर मर्यादा हिंदू संस्कृति रे मायने। अगर बी टेम रे मायने बींद ने अमूंदणी आवे, गांठोड़ो छोड़ पणो और कुए रे मायने कूद जावे, बींद ने ले जा, जानी केने भोळावे। जानिया रो मुंडो काळो हो जावे। जणे कवि आदमी लिखी है कि बींद बिना जान अडोळी होवे, और जान बिना बींद अडोळो, एक ने मेल ठा पड़ो, ते कोनी बींद नी कुण परणार मेले है। बातां दोनों ही आगणी है। बोलो सच्चे दरबार की। तो भभूता सिद्ध रा मां कुट वचन कह्या और बाबे मन में विचार करियो, रमता जोगी बेवता पाणी फूटरा लागे। अब अठूं हालां जण बढ़िया रेवे। कमंडल झोली लिया बगल में, जोगी झपटियोड़ो जाय, रात अंधारी मार्ग नहीं सूझे, झिरमिर बरसे मेव। ढाणिया हगळा भेळा होया, कह्यो बाबा रात रात ढाणी हालो, थारी सेवा करां। बाबे के सेवा होड़ी है भाई, हमें पगां फुर्ती राखण दे, रमता जोगी बेवता पाणी फूटरा लागे भाई। बाबा वठूं निरंजन रवाना हो जावे। मेह अंधारी रात होती, भादवे रो महीनो होतो, बिरखा बरसती। और अठीनो गोमन सिंह जी और माधव सिंह जी बाप बेटो दोनों खेत हूँ ढाणी आवे। और अठीनो बाबो ढाणी हूँ रिसण होपणार बाबो मार्ग मार्ग जावे। तो किसी प्रकार आपसरी मायने मार्ग में मिलाप होवे और काई बिजली रो पड़को पड़े और किसी प्रकार भी बिजली रे उजियाळे हूँ माधव सिंह जी बाबे रो ओळखाण करे के बाबो बे है जिकी टेम रे मायने आपां द्वारका गया, गुरु धारणा करी, बाबे वचन दीना। अर बाबो ए सीधा ही ढाणी रवाना हो गया। तो काई माधव सिंह जी मिल जावे और काई बातां बण जावे। अरे मादळ जी रे बाबा। बाबा थारे गोमंद लागे बाबा। अरे मादल जी रे बाबा स्वामी मिलिया, स्वामी गोमंद लागे थारे पाँव रे। अरे आज जोगीसर धणी रे पधारो मारे, बाबा सेवन करा नर नार रे। अरे मगरियो रलिया बनो रे। ये भाई जियो। अरे मगरियो रलिया, अरे रलिया बनो रे जठे, अरे सिदर बना री धणी धणी मां। हे जड़ रूप लागे स्वामना रे। सगळा बड़े भाव दोनों हाथ जोड़ पणा जयकार लगाए, बोली भभूता सिद्ध महाराज की, कलिया नाडी रे श्याम की, गुरु निरंजन नाथ बाबे की। मादल जी स्वामी मिलिया और गोमंद लागे पांव। बीज रो पळको पड़ियो और बाबे रो रूप देखियो और पूछ्यो, बाबा, इतो काई मोड़ो होतो, आपां री ढाणी रुक जावता। बाबे कह्यो, भाई, आपां री ढाणी केड़ी? के 2 किलोमीटर लारे ढाणी होती। के ना भाई, बा ढाणी आपां री कोनी। क्यां? बठे तो भाई औरत ऊभी है, आवे जिके ने पैणो नाख पिए है। और हमें बीं ढाणी रे मायने रह नी, जिके ने पैणो नाख तो म्यादल पी। ए तो वचन हो गया। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर बचन ना जाई। प्राण चले जावेला, बाकी वचन कायम रहेला। हमें बीं ढाणी में रह नी। तो बीं औरत रे मुंडे हूँ बा लक्ष्मी है, क्योंकि मोटियार लुगाई लिछमी, और मोटियार लुगाई रे लिछमो, लिछमी और लिछमे रो जोड़ो है। लक्ष्मी रे मुंडे हूँ शब्द निकलियोड़ा है, बे बिल्कुल सत्य वेला। बीं ढाणी रे मायने म्यादल हमें रेवेला तो बीने पैणो नाख पिएला। कह्यो, बाबा, यूं ना करो ना, बा औरत है, कुछ कह दियो, म्हाने माफी देवो। बाबो के, गाळा भले काढो, हमें माफी रो बठे के है। हाँ, माफी भले कितनी दे दो नी। बाकी बेवता पाणी रमता जोगी फूटरा लागे भाई, हमें जावण दो बाबे ने, थे मना ही ना करो ना। तो म्यादल सिंह जी और गोमंद सिंह जी बाप बेटो दोनों पग पकड़िया के बाबा राजी खुशी हालो तो मर्जी आपरी है, नहीं जणे थे हो एकला र म्हे हां दो, बाप बेटो दो हां, राजी खुशी हालो जण बढ़िया है, नहीं जण खांदे माथे उखण पणा ले जाओगे। ने जण बाबे मन में विचार करियो, बेटो दो है, दो माटी रा ही पूरा हुआ है, रोई रो मामलो है। तो बाबे मन में विचार करियो रे आने बचना में बांधो, बचना में बांधो काठा, जको आपां री सेवा करे। जण बचन काई पड़े के भाई थाने दो चीज रो नेम राखणो पड़ी। म्यादल सिंह के बोलो बाबा, के दो चीज किसी? के मद और मीठी। दारू नहीं पियोला और मीठी रो भक्षण नहीं करोला, और तन मन म्हारी सेवा करोला तो धूणो चेतन करांला। भगवान शिव री कृपा होवेला, भगवान विष्णु री कृपा होवेला, और धूणे रे मायने ऑटोमेटिक अग्नि चेतन होवेला, और बठे बैठ पणा भगवान शिव रा जाप करांला। थाने मंजूर हुवे तो ढाणी ले जायां, नहीं जण ना ले जायां, पहली वचन दो। जण म्यादल सिंह जी मन में विचार करियो, भाई बाबो जिद्दी तो पक्का है। अर बियां भी बात शास्त्र री आई के राजा जोगी अग्नि जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रहीजो परशुराम जी है थोड़ी पाळे प्रीत। जल जोगी जमराज अगन से अलबत डरना, अर भूल चाक महाराज रो भरोसो कदे ना करना। राजा होया, जोगी होया, अग्नि होयो, जळ होयो, आंरी घणी प्रीत को या करे न सरणो, आम हिसाब रो ही रामा सामा जवालड़ा राखे नी जण ठीक रहे। तो बीं जागा न्यादर सिंह जी मन में विचार करियो के बाबा थे कहो ज्यां करां, बाकी हालणो पड़ी ढाणी। और आज भी एक बात विशेष हगळे आप सुण रिया हो, कई बैठा है, कई ऊभा है, कई हूता है। आपरे हिंदू संस्कृति रे मायने किसी भी देवी देवता री सेवा करो, किसी भी भगवान ने मानो, ए दो चीज रो तो नेम पक्को राखोला तो सेवा सफल होवेला। दादे रो ओ ही कहणो है, दो चीज दारू और मीट हूं अळगो रेवेला, यूं बच्योड़ो रेवेला, भगवान री सेवा करेला, हिंदू संस्कृति में किसी भी देवता री सेवा करेला तो थारी सेवा सफल होवेला, नी जण ई दो चीज हूं हेत राखेला और सेवा ही करेला तो बा सेवा थारी सफल नहीं होवेला। घर रे मायने रोजीना बॉक्सिंग बाजो, ठोक्योजना, माथा फोड़ावणा, ए धंधा होवेला। अगर बात आछी लागे तो ताळी बजा दो कि ए दो चीज घर रे मायने प्रवेश नहीं होणी चाहिए। सगळे बजाओ बड़े प्रेम हूं, दो चीज घर रे मायने नहीं होणी चाहिए। हाँ, अगर ई बात ने मानो तो मद और मीठी, दारू और मीट दो घर रे मायने प्रवेश ना होण दिया सज्जनो। संस्कृति रे मायने कठे भी कई देवता री सेवा करो तो सेवा सफल हो जावेला। बड़े भाव जिका यूं बच्चूड़ा जिका बड़े भाव बचाया, क्या बात है। कई बजाओ कोनी, के बात है? हैं? बोलो साचे दरबार की जय हो, जय हो। म्हारो यो सबन आ ई प्रार्थना है, क्योंकि इरे मांय सब चीज आपां शामिल है। गाणा आला, बजावण आला, सुणण आला, श्रोतागण, भगतगण, संत महापुरुष, देवी और देवता, भगवान। आ चीज है जिकी आपां ने सबां ने लागू है। और ई चीज रो आपां ने विशेष परहेज राखणो है। और वाकई नखत बना री टाइगर फोर्स बणी नी, जण ईरो एक ही अभियान है, कांई है? नशा मुक्ति अभियान। अर बा टाइगर फोर्स कांई हर भगत री जाई आत्मा में हो जावणी चाहिए कि नशा मुक्ति अभियान, नशा मुक्ति अभियान। ए चीज रो दोवां रो परहेज राखणो है भगतों। कठी धरती रे किसी खूणे माथे बैठ पणा और भगवान री सेवा करिया थारे बठे हाजर हो जावेला। अगर सच्ची आत्मा हूं ई चीज ने, म्हारी बात ने समझिए तो दोनों हाथ उठा पणा बड़े भाव जयकार लगाए जी। जो जो भगत समझिए, नहीं समझिए जिका कोई बात कोनी, अगर समझिए जिका बड़े भाव दोनों हाथ उठा पणा जयकारो लगाणो दादे रो। बोलो भभूतासिद्ध सिद्ध महाराज की, बोले कलिया नाडी रे श्याम की। भभूतासिद्ध सिद्ध दादे रे जेड़ा देवता प्रगट है, निर्जन बाबे जेड़ा अठे महापुरुष तपस्या कर जावे, जब सर ई दो चीज रो नेम बणावे। हकीकत री बात तो आ है। और आ दो चीज जिकर घर मायने बच्योड़ी है, वो घर स्वर्ग समान है। है नी जण खाली करड़ो या कीं को बटे नी। करड़ा करड़ा गया, राजा रावण हो करड़ो गयो, हिरणाकुश हो तो करड़ो गयो, कंस हो तो करड़ो गयो, मुंडे मांयला दांत है 32 है। ए करड़ा करड़ा गया, हमें मुंडो हो गयो खाली लिफाफो जो फ फ फ करे, लेणा एक अर देणा दो। बिना हाड री जीभ है, नरमाई है बी मायने, हैं? बा जलम्या तो ही हागे, मरां तो ही हागे। निवण बड़ी संसार में, नहीं निवे सो नीच। निवे नदी रो बूंदलो, बो रेवे नदी रे बीचों ही बीच। इको राखो थोड़ो, इको राखो, ढीले राखो। तो वे जगह निर्जन बाबो कांई वे देखो वचन देवे, और कांई भी वचनां ने न्यादर सिंह जी बड़ा आत्मा माने के बाबा बियां ही कोनी होतो और बाकी थे हमें कह दियो जण बाबा हालो, ए वचन पक्का। कहो भाई ठिगार ना ले जाए ना, म्हे साधु संत हां। म्हे वो धूणो चेतन करांला, वाकई दे बैठे धूणो आज भी वो मौजूद है सोलंखिया री ढाणी रे मायने। सोलंखिया री ढाणी कुण कुण गेवड़ा है भगत? जो जो सोलंखिया री ढाणी गेवड़ा, निर्जन बाबा री निज धूणे री धाम। धूणे री धाम कुण गेवड़ो है? बस। हाचो करियो नी। मेन चीज है बा, बठूं ही तो सब लीला बण्योड़ी है। सबां ने ई चीज रो प्रण लेणो, निर्जन बाबे री धूणे री बिल्कुल एकदम भभूति लेणी है, धूणे री धोक लगाणी है। दोनों हाथ उठा पणा बड़े भाव जयकार लगाई। बोले सोलंखिया रे धूणे रे धाम की जय हो, जय हो, वाह, वाह। ई चीज रो प्रण होणो जरूरी होवे है। चार धाम रो तीरथ बधे और पांचवो कपिल मुनि है। है नी? प्रथम धाम सोलंखिया री ढाणी, दूजी धाम आज बैठा काली नाडी, तीसरी धाम आसियाळी कान सिंह जी ढाणी नखत बना री। बोरटड़ी के तले अनख धुरी जोत जले, जले, जले। और चौथी धाम गिराछर। और पांचवो कपिल मुनि भगवान रो नावण है। यार चार धाम रो दर्शन करो, कपिल मुनि रो नावण करो, काया कंचन करो और घरे रवाना हो। पण आजकल लोग मेळो मेळो कर पणा रवाना हो जावे। संग देख तो देख, संग ने खांदे घात्यो गमछो और जय बाबे री रवाना हो जावे। होचणो कोई विचार नहीं है, को होचन कोई बैठो हूँ, जाऊँ ही तो हूँ, बिना विचार ही टुर जावे। अब टुर ई वास्ते जावे कि कमी कहीं है कोनी सजना। जीमण वाला घणा ही होवे तो जिमावण वाला ही घणा ही होवे। दान लेने वाले होते हैं तो दान देने वाले भी बहुत होते हैं। अब रवाना हो जावे तो भंडारे रे मायने नाच मारी बींदणी, भंडारे रे मायने नाच मारी बींदणी, बटे बीरो की कोनी। जे कोई सारांश है तो काढ बता दे मने कि वो सारांश निकलियो महाराज जी। तो बठूं रवाना हो जावे, जावे नी, जाणे 45 बरस रो होवे, अर बठे धोक देर बाबे रे पाछो रवाना होर आवे नी, 55 किला रो होवे, जाणे कोई कलकत्ते री मुसाफरी कर आयो है। क्योंकि रवाना होवे नी, जणे हेवा लेवणी हरू करे, जो बाबे रे पगलिया ताई पहुंचे जी तो हेवा लेवे ही लेवे है, देवे कहीं कोनी। हाँ, एकदम जावे जण 35 किला रो होवे, और आवे जण 45 किला रो होवे, 10 किला वजन वधे है। पैदल जाओ जिकरी त्रास ना होवे, वजन घटिया करे। बाकी आने रे टेम में जावे जिकरो वजन बढ़े। बोलिए सच्चे दरबार की, बाबा रामदेव जी महाराज की। क्या बात, क्या बात। माधव जी सामे मिलिया गोमंद लागे पांव, आज जोगीसर ढाणी पधारो थारी सेवा करां नर नार। हे बाबा ढाणी हालो, सेवा करां के नेम पक्को के हाँ पक्को। के म्यादल हालतो तो कोनी, बाकी इत्ते लटा पे करण लाग्यो जण हालूं, बाकी तन मन हूँ सेवा करी। ढाणी रे मायने बड़ूं कोनी, क्यों के ढाणी में तुम्हारे और बी औरत रे सवाल जवाब होड़ा है। ढाणी हूँ 20 पांवडा उरिया रेवूंला, जठे चौमासे रे मायने गायां बैठे, बठे धूणो चेतन करूंला। तो बाबो जिद्दीला पक्का, अठीने म्यादल सिंह जी ठाकर होता भाई, जिद्दी पक्का। तो बठूं ले जावे, 20 पांवडा ढाणी उरिया रेवे। और काई कवि कल्पना करे, और किसी प्रकार निर्धन बाबो पाछा ढाणी आवे। और काई भी ढाणी में हरचंद द्वारा लगा दे, काई है सिद्धि पुरुषां रो अवतार ही धरती माथे सजना हो जाया करे। कवि ने कल्पना करी है, जहाँ नहीं पहुंचे रवि, वहां पहुंच गए हैं कवि। कवि री कल्पना है, केवे, अरे मनाए जोगीसर ने हे ढाणी पाछा लाया, लाया। अरे बाबा धूणो रे लगायो बीच कवाड़े। अरे मनाए जोगीसर ने ढाणी रे लाया पीरा। बाबा धूणो रे लगायो बीच कवाड़े। अरे 12-12 बरस तपिया जोगीसर, बाबो तप गया छठे 12 मास। अरे जठे रे खोदायो बाबे ना। सगळे बड़ी आस्था हूं अगर कथा रे मांयने आनंद आवे तो बड़े भाव दोनों हाथ उठा पणा अर जयकार लगाया। जो जो भगत कथा रे मांयने आनंद ले रहे हैं, वो बड़े भाव से दोनों हाथ उठाइए। क्या बात है, क्या बात है, वाह भाई भक्तों। बोलो निरंजन निराकार की, बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। बहुत बहुत धन्यवाद है। अब थोड़ा बैठ पणा अर हुणो नी जण और ही ज्यादा आनंद आई, और आई बेगो, नहीं जण हो सके 4 ही बज जावे, बकाटो ही हो जावे, आवे ही कोई, आनंद ऊपर करी टिप जावे, आ ई बात भेळी है। इरे वास्ते थोड़ा सा हुणिया बड़ा भाव बैठ पणा और बिल जरूर, क्योंकि देसी बात कम जरे, देसी खाणो हुवे नी जिको कम जरे। बाजरी रोटी कोई मुर्दे आदमी जिमा दे, हेरोड़ी आदमी ने नी, तो पक्को उठे नी, बेऊं टसक बोग रे बठी बैठो। हाँ, देसी भजन, देसी खाणो, देसी बजाणो, क्योंकि आजकल बाजार में 22 बिस्कुट कुरकुरा बिके। हाँ, चालिया, बस इतनी बात है। बोले सच्चे दरबार की। मनाय जोगी ने ढाणी लाया, धूणो लगायो बिचे गवाड़। चौमासे री टेम होती, गायां बैठ्या करती। 20 पांवडा उरिया जण बाबे कह्यो, भाई, म्यादल अठे धूणो चेतन कर। म्यादल सिंह जी मन में विचार करियो, वाह, ठीक है बाबा, थारी इच्छा है जठे बैठो, पण पाछा मती जाया न और कीं कोनी। हूं थे कहो जे पांवडा भरबो करूं। क्योंकि बाबे ने ठा हो के ढाणी रे मायने तो बचन होयोड़ा है। तो 12 साल तक रो प्रण लियो बाबे, कां रे वास्ते? पैणे नाग रे वास्ते। क्योंकि शक्ति रे मुंडे में बचन निकलियोड़ा है, पैणो नाग आ जाओ तो आपां ही दर्शन कर लिया। आ निर्जन बाबे री विशेषता होती। तो निर्जन बाबे मन में विचार करियो, भाई, पैणो नाग अगर धरती पर आ जावे, 12 साल ताईं अडीकला, नी आए जण पछे कोई देख आगे रचना कांई हुई। 12 साल तक अडीके सरना, 12 साल में पैणो नाग आयो कोनी। अर समाधि टूटणे रो समय आ गयो। 12 साल तक भगवान शिव रा जाप करिया, अर बठे वो धूणो ऑटोमेटिक चेतन होयो, जिकर में खड़ाऊ, चीपटा, कमंडल, अनेकों प्रकार रा सामग्री बठे बाबे रा निकलिया। अर बी धूणे रे मायने ऑटोमेटिक अग्नि प्रवेश होई, भगवान सूर्य नारायण प्रवेश होया, अर सूर्य री किरण रे द्वारा वो धूणो चेतन होयो। आज तो बैठा धूणा चेतन करे जण होवे, नहीं जण बठे निर्जन बाबे री माला होती, भगवान शिव रा जाप होता, शंकर री माया होती, माया सब महादेव री हुई, माया सब महादेव जी री। अब अठे ई नाडी रे ऊपर भले भगवान ब्रह्मा समझ लिया, विष्णु समझ लिया, भले शंकर समझ लिया, भले द्वारका रो नाथ समझ लिया, और दादो है नी जिका कोई न कोई भगवान रे रूप रे मायने आवड़ा है सनो। सिद्धि पुरुष, सिद्धि पुरुष बाने कह्या करे जिकरा वचन चाले, वचन सिद्धि होया। तो भभूता सिद्ध री आ भभूति रे मायने तो सिद्धि है। आ ठेठ होई निर्जन बाबे री सिद्धि करोड़ी है, जिको ई भभूति ने तन मन लेवे बीरे बेड़ा पार है। दादे रो अवतार भी भभूति होड़ो है, तो आ भभूति कोई दुखी आदमी लेवे, अर आपां कने तो ही है हाथ नहीं। भभूति है दादे री, लेवो भाई तन मन। बी भभूति ने लिया सरना काया रा 36 रोग कटे। मनाय जोगी ने ढाणी लाया, धूणो लगायो बिचे गवाड़, 12-12 बरस तपिया जोगीसर तपिया, छठ 12 मास जठे खोदायो, नाडिये बाबे ऊंडी लगाई। अब बाबो वठे 12 बरसां रे मायने धूणो रो चेतन करोड़ो। न्यादर सिंह जी और गोमत सिंह जी बाप बेटा तन मन सेवा करी। और सेवा करे नी जिके ने मेवा मिले, सेवा करे नी जिके ने मेवा मिले। आज आपां इत्ता ई दरबार रे मायने पधारिया और सेवा करनिया करे, करावण आला आप ही करावे, लेकिन आपां ने अठे आपणो एक ड्यूटी लगावणो आपरो एक मोटो फर्ज है। पण कई कई आजकल मेळो मेळो कर पणा 12:30 कई जीमण मिलियो तो ठीक है, जे कई तचकावण मिलियो तो ही ठीक है। मेळो है जिकर मायने कई तरह रा आदमी आवे, क्योंकि आगे कोई भाई हो और कोलाई ताल जैड़ो मेळो होतो और चौमासे री टेम होती। हगळा ही मेळा ते जावण लागा जण भाईड़े धर्मपत्नी ने कहे, सुणे दारूंडी री माँ? के हाँ सुणाओ। हूँ ही मेळे जा रहा हूँ। के पतिदेव काई करो, चौमासे री रुपया 450 दे धाड़ी रा। खेत रे मायने काम करो, थे 4 दिन रो हित्यानाश कर राज हो, अठी बैठा रहो। और का तो थे मेळे रे मायने गम और का कोई चीज भळे गमा रहा हो। कहो नहीं है, इयां पछे हूँ 8 फुट रो मेळे में गमूं थोड़ी हूँ। के 8 फुट रो चाहे भले 4 फुट रो, मेळे रे मायने गमे घणा है। और गम जावे। भाईड़े जिद पकड़ लियो, मेळा इत्यारो टोळो निकलतो, कपिल मुनि भगवान री जयकार लागती, कोला ई ताल मेले री बात होती। भाईड़े के ठहरी जद कोन, खेत रे पिरांच में तो को लागीजे। धर्मपत्नी के धारूंडी मां, इयां ना करना। अर मने थोड़ो कह दे, हूं जार मेले आ जाऊं। के वा जण जायो बळियो पछे, तू तो जिद कर रियो जणे, पण गमिया मती ना मेले रे मायने। के हूं तो को गमूं नी, पण थोड़ी थोड़ी ठंड पड़ण लागी जको बो अमरसर आली मील हूं लावड़ो बो गरम ऊनी आलो पट्टू है नी, बो पट्टू। बा कांबळ मने दे जको हूं लेर जाऊंगा। कयो पति देव, कांबळ लेर जाओ, जण का तो थे गमराओ और का कांबळ ने गमाराओ। इर वास्ते कठे को जाणो नी। कयो ई कांबळ ने हांभर राख्या? के हां, बिल जरूर कांबळ ने हांभर राखूं। अब कोला ई जेड़ो मेलो होतो, भाईड़ो आखी रात कई ताल तो कचौड़ी, समोसा, लाडू जीमियो। अर पछे फिर फिर मैणिया किधर न हरू करिया, कणी इने चक्कर काढ़िया अर कणी इने काढ़िया। आधी रात होई, घाट माथे जार हूतो। अर अब थक्योड़ो तो नींद तो आगी, ओढ़ कांबळ हूतो, एक कने कोई माल दे तकावतो, ये बेटो कांबळ की कठूं लावां। बी भाईड़े ने ओथारो फिरियो, बा कांबळ उठा पणो और हाडी बारे रवाना। भाईड़ो उठ्यो दिनों के मन में विचार करियो, बेटी घराली कहती कांबळ गमा या जिके कोई फर्क कोनी। हमें जाओ जण बा बहन की लड़ी बळे, करां कांई। मुंडो उतर गयो, मुंडो हो गयो, छोटो भाई रे टोपो हो गयो। अब बठूं रवानो होयो, घरे गयो, गांव रे मांयने के बैठा पूछ्यो रे, मेलो केड़ो भरियो, बता मेले रा हालचाल। के बाबा, बाबा, मेलो अच्छो भरीजियो, चौसिंग लेवो, बई लेवो, ऊंट आला पिलाण लेवो। तो के कई मेले रे मांय नुकसान तो कोई नी, पण के और तो की कोई नी, इयां करतो करतो, घोड़ा करतो करतो घराले बाड़ रे खने जा गयो। के जे ऐसी मेले रे मांयने कांबळां कमी। लक्ष्मी जी ऊपर हेलो करके, पतिदेव, आपां आली कांबळ? के आपां आली तो मंडते मेले ही। पहली आपां आली मोड़ बटे होया और पछे कोई दूसरी होई। तो मेले जावे नी जिका ने घणा फोड़ा पड़े। बोले भभूता सिद्ध महाराज की, बोले कड़िया नाडी रे श्याम की। तो बीजा का निर्जन बाबो बठूं रवाना होया। सोलंखिया ढाणी मांयने धूणो चेतन करियो। 12 बरसां तक म्यादर सिंह जी और गोमल सिंह जी बाप बेटा सेवा करी तन मन धन हूं। इतनी सेवा करे नी जण भगवान देवता प्रसन्न होवे। और प्रेम और भाव बिना 3 बरस रो टाबर राजी को होवे नी। बिने भी दोरो है तो भगवान तो दीन बंधु दीनानाथ है, तो दयालु बहुत है। संवरा थारी माया रो और पायो कोनी पार, भेद कोनी जाण्यो रे दयालु दीना। हे भगवान, थारी माया तो अलग ही है। तो बीजा का म्यादर सिंह जी 12 बरसां रे बाद रे मायने समय पूरो हो गयो, पेणो नाग आयो कोनी। बाबे पलक उघाड़ी, अठीने म्यादर सिंह ने पूछ्यो, बता भाई म्यादर, कांई इंछा है? के बाबा, इंछा तो कांई, धन जमी जायदाद घणी। पण आवड़ा हो बाबा, एक ही बेटो है, री संतान है कोनी, गांव रा मौसा बोले, मेणा देवे के निपूतरा हो। ओ मेणो भांगो जण तो बढ़िया बात है बाबा, नहीं तो सेवा करी है, अर भगवान जाणे अर थे जाणो। कह्यो रे बाबा, मैं हां रमता जोगी राम, अर मेरा क्या दुनिया से काम। मैं साधु संतां, म्हां कने का तो धूणे रे मायने भभूति है, का तूंबी रे मायने जळ है। आ तूंबी हुवे ने संतां कने, ओ इतो हादन है म्हां कने। आ तूंबी है जिकी 13 गुण है, मायने तूंबी रे मायने, तूंबी ते में तेरे गुण भेदू बिना जाणे कुण। तूंबी रा गुण जाणे नी जिके नी ठा पड़े। तूंबी बाबो जी केवावे, तूंबी खन्ने हुवे नी, जण के बाप जी आ गया भाई, वाह वाह। तूंबी बाबो जी केवावे, तूंबी परदेस घुमावे, एक ही रुपयो को लागे टिकट रो, सफा फ्री ऑफ चार्ज रो काम है। तूंबी लाडू जिमावे, तूंबी कन लेवड़िया नारायण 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 करता आवे, जण के महाराज आ गया भाई, भोजन करो। तूंबी कूटे और कूटे कणी कणी नंबर ही लगा दे। 13 गुणां री तूंबड़ी रा गुण गोरखनाथ जी गावे। 13 गुणां री तूंबी है के म्यादल, म्हारे कन धूणे में भभूति है और कमंडल रे मायनो जळ है। विश्वास करेला तो बिल जरूर थारे वंश रो उजागर होवेला, और होवेला तो चार कूंट रे मायने नाम अजर और अमर हो जावेला। देख लो, बड़ो नाम में तो कांई कमी है कोनी, रास्ते दादे री लीला लहर है। जठे कठे ही नहीं पहुंचे, जठे दादो और पोतो दो पहुंचे। दो देवता एक हाथे है। आज 100 साल रे बाद में हमें नखत बना री कला बणन लागी है। पहली दादो एकला ही आ, ई धरती रे मायने सिद्धि पुरुष देवता होता। तो बीजा का म्यादल जी अर्ज गुजारी, सुण स्यामी फरियाद, पहले जलम रा पाप करियोड़ा बाबा करणी रो भेद बताय। म्हारे गोमंद रे ना कोई पुत्री ना कोई आस औलाद। हे बाबा, इंछा पूर्ति करो जण तो आ ई बेला है। तो कांई बा भभूति उठावे है धूणे मांऊं। कांई भगवान शिव रो और भगवान द्वारकानाथ रो नाम लेवे। और कांई देखो बा भभूति महेंद्र सिंह जी ने भोळावे, किसी प्रकार उण भभूति रा नेम पक्का भोळावे के नेम और किरी माथे बया, दो चीज हूं बच्योड़ा रया, आवे जिका हूं प्रेम हूं बोलिया, आवे नी जिका हूं जय माता जी री बढ़िया करिया। जो अठे हरचंद द्वारा लाग जे, मेळा भरीजण लाग गया, पूर फाड़िया ने कोई को आ लागे। आज देख लो सना इतना प्रेम हूं बोलिया है लारे परिवार, जण दादे रा हरचंद द्वारा लाग गया। तो बी जगह कांई कवि कल्पना करे और कांई बातां बण जावे, बण जावे, बण जावे। अरे ले रे भभूति हे दीनी रे जोगीसर वो। अरे बाबा दे दी रे नदल जी रे। अरे दे रे भभूति दीनी जोगीसर। अरे दे दी नदल जी रे आत्मा। अरे पेलो रे पोतो भभूतो रे यो से। अरे नरपत शेर सिंह दीनवा। अरे चौथो सिंह नर जन्म से। अरे मनड़े राखी बंडो दीनवा दादा दीन रे। अरे मगरियो रलिया बनो रे। अरे खेजड़ रूख लागे सांवरा रे। अरे राम, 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 राम। सगळा भगत बड़े भाव दोनों हाथ उठा अपणा जयकार लगाणी, बोले भभूता सिद्ध महाराज की, कलिया नाडी रे श्याम की। पधारो सा ऊपर पधारो मंच रे, अबार बीच में पधारिया है जोगराज सिंह जी फलसूंड निवासी। एक बार ताली बजाकर स्वागत करें, मंच पर पधारे। दादे री कथा है बीरबाद रे मायने, सबारी एक एक भजना री हाजिरी जरूर। और अबार बीच में पधारिया हेम सिंह जी सोलंकी, NB tiger force, Nakhatbana टाइगर फोर्स के अध्यक्ष, इनके लिए भी ताली बजाकर बड़े भाव के साथ स्वागत करें। आज भी टाइगर फोर्स रो अबार सेवा आज देख रिया आपां नाडी रे ऊपर, मान लियो इतो बड़ो मेलो है और अठे सब ठाठ है, पण एक कमी है, आ किसी नेटवर्क वाली। मोबाइल ओड़ा फेंके जेड़ा में, भले कठे लिया फिर कठे को लागे नी। ई धोरे माथे क्या तो कहे दादो भले हेलो होंदे। नहीं जना हलाई, हम कांई को करे नी। आज एड़ो काम नेचर हो, बढ़िया होयो है। बोलो सच्चे दरबार की। जिका भी पधारिया क्यों सिंह जी मैं कह रही है, भी पधारिया, थारो भी बहुत बहुत धन्यवाद है। को भारी है थारो नाडी ऊपर तो। जियो। ले भभूति दीनी जोगीसर, दे दी म्यादल सिंह रे हाथ, पहलो पोतो भभूतो होसी। केवे बाबा बचन देवो और भभूति देवो जण पछे एक रो तो कांई देवो। देवो दो चार जो ढाणिया वाला ठा पड़े भी हमारे टाबर है, कोई ओळ बोलाई, कोई हैबास लाई बाबा। एक ने पछे कहने छोटो कां और कहने मोटो कां पछे। बाबा तू छे ही हो, एक रो तो कांई कहो। खैर, म्यादल लोभ करण लाग गयो। के लोभ री बात कोनी बाबा, दिन घड़ी दिन भाग, आज थे बोलिया तो 12 बरसों में तो उम्मीद छोड़ दी कि बाबो बोले न कोई वचन देवे। लेकिन बाबा, इच्छा पूर्ति करो। खैर, म्यादल लोभ करण लाग गयो, लोभ री बात कोनी बाबा। संत तो सुई बिचारे, ऊंधी बिचारे, आंधा, एक बाड़ी में नीर देर खरबूजा और कांदा। संत आदमी हो, थे सुई बिचारो, थे मेहर करो बाबा। अर बिल जरूर आया हो जण म्हारे अठे ढाणी में उजियाळो करो। जण बाबे ने तो ठा हो, क्योंकि म्यादल सिंह जी रे बेटे रे बहू होता जिका रे निरंजन बाबे रे आपते भी मांयने बचन ओड़ा होता। बाबे ने ठा हो कि हमें ढाणी रे मायने और संतान तो होई, और होई जण पेणो नाग पी। पण हमें एक आपां मांग ले लो जो आपां धूणे माथे बैठो रही, धूणे री सेवा करी, आपां रे बुढ़ापो आ गयो। जण के मारे बुढ़ापो आ गयो रे, एक सेवा में दे दिया चेलो। के बाबा थारी तो है माया हगळी, थे ही तो देवो और थे ही लेवण आळो, बस थाने कुण मना करे? के वाह जण ठीक है। अब बे बाबे वचन दे दिया, ले भभूति दीनी जोगीसर, दे दी म्यादल सिंह रे हाथ, पहलो पोतो भभूतो होसी नरपत शेर सिंह वीर, चौथी बहन सिणगारां जलम, तू मन में राखी बड़ो धीर। मन में बड़ा विश्वास राख्या, बिल जरूर भभूति दीनी है तो भभूति रो उजियारो होवेला और सोलंकी परिवार में अजर और अमर नाम होवेला। तो निर्जन बाबो भभूति दे पणा और म्यादल सिंह जी ने भोळावण दीनी, नेम पक्का कराया। अब बा भभूति ले पणा म्यादल सिंह जी गया ढाणी पे, बा भभूति ढाणी में भोळायो और पाछा आवता बाबे रे कान जल सेवा लियो। जल सेवा लेर आवे तो बाबे री माया तो बठूं अलोप होगी। रावळिया रमता पड़िया और हूना पड़ा भभूत। खाली धूणो पड़ियो, आसन पड़िया, खड़ाऊ पड़िया, चीपटा पड़िया। लेकिन सजना निर्जन बाबे री माया तो बा बठूं अलोप होगी। म्यादल सिंह जी पाछा आया, पिछताया मन में, देखो बाबो बड़ा तकड़ा होता, बातां आपां ने खासी पूछ, थोड़ी आवाज बढ़ाओ। हाँ, कम ना करो, थे तो बैठोड़ा ही काम रा कोनी। मेळे में काम घणो ही, कहीं नी चाय पाओ और कहीं नी जल सेवा करो और बोले सच्चे दरबार की। जण निर्जन बाबे बे वचन दीना और वचनां रे लारे ए भभूता सिद्ध जी महाराज भी भभूति रे कारण बे वचन सिद्धि जहा सजना 12 साल बाद धूणे री सेवा करोड़ी और 12 साल रे बाद में निर्जन बाबे की कृपा हुई, बा भभूति दीनी, भभूति भभूता सिद्ध जी महाराज प्रगट्योड़ा। आ भभूति री करामात है सब। आज चार खूंट रे मायने चाहे नखत बना रे नाम री लेवो भभूति आसका, दादे रे नाम री लेवो तो आ आसका। भगत रो विश्वास पाके। म्यादल सिंह जी विश्वास दृढ़ करियो के वाह बाबा ठीक है जणे। तो भभूता सिद्ध जी महाराज विक्रम संवत 1911 भादवा सुदी अणचौदस आवे हमें आगे। आज हातम है, 7 दिन बाद रे मायने। इण दिन माता भिड़कमल रे ओदरों सोलंकी परिवार माय कांई दादे रो जलम होए। और किसी प्रकार कवि कल्पना करे कि चांदणी चौदसी रा कंवर जलमिया रे बीरा। अरे बाजा बाजा सोवनिया गज थाल रे वो। जोशी जी पणा थारा, आए पाछो वेद पुराण वाला। अरे कुण रे घड़ी में बाळो जन्म दियो थारो, अरे कोई निकळे ना नाम रे दादा नाम। अरे सुबन घड़ी में बाळो जन्म दियो थारो, अरे नाम भभूत दिराज रे। अरे नाडी रो नीर गंगा जळ जेड़ो मारा, अरे दादर पदर पदर पाप रे। अरे निर्मल नीर गंगा जळ जेड़ो। अरे भरन मोती नरो, अरे खांड कुंवारी, अरे घर रे खाती की रे राजवा। अरे जड़त खाती रा बेटा पीनो पालनो, अरे सुध सुध पालन माजमो। अरे निर्मल नीर गंगा जळ जेड़ो पीरा, मारा दादा धणी बेगो आज रे, बेगो आज रे। अरे निर्मल नीर गंगा जळ जेड़ो। सगळे बड़े भाव दादे रे जन्मदिन रे माथे बड़े भाव दोनों हाथ उठा अपणा जयकार लगाणी। कुण कुण राजी हुए दादे रो जन्म होयो जणे? क्या बात है, क्या बात है, क्या बात है। क्योंकि एड़ा सिद्धि पुरुष देवता कम जलमे है। अरे एड़े देवता रो नाम अजर और अमर हुआ। दोनों हाथ उठा अपणा बड़े भाव जयकार लगाणी। बोले भभूता सिद्ध महाराज की, बोले कलिया नाडी रे श्याम की। एड़ा जलमे तो भले ही जलमे, हैं? सती नार सूरा जिणे बड़ भागण दाता। सतवंती नार हुवे जिकरे ओदर हूँ सूरवीर रो जलम हुवे भला। सती नार सूरा जिणे बड़ भागण दातार, बहुत ही बड़ा भाग हुवे जिकर जलमे दातार। जैसे राजा हरिश्चंद्र रो जलम होयो, धरती माथे अजर और अमर हो गया। हैं? राजा भरथरी जैड़ा भूप होया, जिकरो नाम ही धरती माथे अमर हो गया। पंवारां तणी पृथ्वी, पृथ्वी तणा पंवार, अमर हो जाई रे राजा भरतरी, जब तक रहे धरतरी, तो नाम चालेगो गोपीचंद और भरतरी। एड़ा दानवीर बहुत कम होवे। तो दादे ने तो कोटि कोटि प्रणाम है। आपां री धरती रे मायने सिद्धि पुरुष देवता प्रगटिया है और आज दादे री कृपा हूँ चार कूंट रे मायने नाम अजर और अमर हो गयो है। चांदनी चौदस रा कंवर जलमिया र बाज्या 54 थाळ, सोने री कटारी नाळो मोड़ियो और कोरे कूणा रा सिनान। निर्मल नीर गंगा जल नाडी वालो, अरे दादा पालर पाणी पाव। हे दादा, ई धरती रे माथे प्रगटिया हो, जण आ जो काली नाडी आलो ज्यां, आ नाडी रो नीर है, ओ एकदम बिल्कुल भगवान इंद्र भगवान बरसे जणो इम आवे। और आज ई नाडी रे पाणी हूँ जे कोई भगत ऊपण और दादे रो नाम ले, चरणामत ले ले, इने जण काया रा कष्ट है नी जिका हगळा मिट जाए। एक बार अगर आ बात आछी लगे तो बड़े भाव ताळी बजाए भाई। क्या बात है, क्या बात है। राम सरोवर रामदेव जी महाराज रो है, तो काली नाडी आली ओ नीर है, ओ भी कम कोनी है भला। जठे दादे रो अवतार होयो, ई नाडी रे नीर रो चरणामत लिया, छांटो लिया, अर दादे ने याद कर पणा भभूति लेर पछे घरां खानी रवाना होया। दादो के थाने मिंदर में नहीं बड़ने जरूरत होवे, अर नहीं बड़ीजे तने ना, तने टेम है तो नाडी री बेवतो रेत उठा ले। लिलाड़ अंदर लगा ली, तिलक कर ली, बेड़ा पार है। ई धरती ने नमस्कार है सरणो। नहीं जणे ई धरती माथे आणे ई हिसाब हूं बैठा रहता, पहली समय तो बाई तो होतो ही। लेकिन भभूता सिद्धां जैड़ा देवता प्रगट है, अर ई नाडी रे माथे बांडी, पलड, बिच्छू, सरप, गोयरा अन गायब करे। अब कणी मणी दिखणा दर्शन देवे, जणा ऊभा ही हाथ जोड़े, हे महाराज, भली करिया। काले छोरा पांचम होती के पांचम काई, हातम और पांचम दोनों ही ऊपर के टिपाई। हवारी पर प्रसाद मखाणा ला अपणा दादे रे तो थे चाढ़िया कोनी। काठो काठो होवे। बोले बड़ा किताक दिन होई। तो इर वास्ते धर्म रे प्रति आदमी जे अगर देवता रे प्रति कंजूसाई करे नी तो वो जिंदगी में कंजूस ही रेवे, ऊंचो कदी को आवे नी। आ बात हकीकत री है। जणे कंवर सा रो जलम, सबूं जाडा घर रे मायने कोढ केने लागे, घर मायने कोढ केने लागे? नैनो टाबर में, बाप रे, क्या बात है। भुआ सा, भुआ जी होवे गुड़ बांटण ने, भुआ जी के हूँ तैयार। हाँ, लुगाई ने कहणे रो कोई गीत रो केवूं तो हूँ तैयार। भुआ जी तो भुआ जी होवे भाई। भुआ सा ने बड़ो कोढ लाग्यो। काई है? काई को है नी स्पार्किंग? अठे तो होवे कोनी, परिया कठी होवे बठे। और बड़की लारू छूट गयो और। बोलिए सच्चे दरबार की जय हो। बैसो, बैसो, सभी विराजमान हो जाओ, बड़े भाव। तो बीं जगह भभूता सिद्ध जी महाराज जन्म धारण करियो। जणे भुआ सा मन में विचार करियो, हालो कठे पंडित जी महाराज दादे कने। तो पहली री रीति रिवाज नामकरण कराया करता, कराओ तो आजकल ही, पण पहलड़े में हणे में फर्क हो गयो। पहलड़े नामकरण करावता तो दादो नाम बतावता नी, भगवान नाम मत बता, राधेश्याम, सीताराम, घनश्याम। अब आजकल बे नाम तो को राखे नी, आपरा मन मर्जी रा नाम राखे। हैं? कचोड़ी, समोसो, टकोरियो, भगोरियो, सकोरियो, ए नाम है। पहले भगवान रे नाम माथे रावता राधेश्याम, घनश्याम, सीताराम, गोपाल। जण भगवान रो नाम रो कीर्तन हरू हो जावतो तो घर रे मायने हमचे ई रो की को बटे नी। टकोरियो भगोरियो रो कोई कीर्तन कोनी। बोले सच्चे दरबार की। भर मोतियां रो थाळ भुआ जी घर जोशी रे जाय, देखो नी जूनोड़ा जोशी टीपणा, बांचो वेद पुराण गुण घड़ी में बाळक जन्म लियो और काई निकळेला नाम। जण दादो ही राजी होया भाई, धिन घड़ी धिन भागी, रावळे टीपणो खोलावण आया, क्योंकि दादे री तो आस ही मिट गई भाई, अठे कोई जलमे न कोई आपणे आणो पड़े। लेकिन निरंजन बाबे जैड़ा अठे सजनो संत आवे, तपस्या करे, बा भभूति देवे रे, भभूति हूँ भभूता सिद्ध जी महाराज प्रगटे। जद के शुभ घड़ी में जन्म लियो, ईरो नाम भभूतो धराए। क्यांकि निरंजन बाबे भभूति दीनी, बी टेम के जन्म रो नाम भभूतो वेला, भभूति हूँ भभूता सिद्ध प्रगटेला, भभूते रे नाम रा चार खूंट रे मायने जयकारा लागेला, सोलंकी परिवार रो नाम अजर और अमर होवेला। देख लो भले दादे रे कृपा हूँ आज तो की कृपा कमी है कोनी। और आगे ज्यां ज्यां सिद्धि पुरुष रो अवतार होवेला, ज्यां ज्यां धरती माथे कई कमी नहीं रेवेला। तो बीं जगह ए 100 रुपया दादे री जन्म पुत्री रे मायने गुप्त भेंट करिया, दादो मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे। बोलिए भभूता सिद्ध महाराज की, कलिया नाडी रे श्याम की जय हो। फेर केवे भर मोतियां रो थाळ भुआ जी घर खाती रे जाय, घड़दे नी खाती रा बेटा पींगो पालणो, सिद्ध झूले पालणे रे माय। रेशम री तिणिया रो हिंडो मांडियो और हिंडावे सिद्धां री माय। अर सूरज पूजा कर सिद्धां ने बधाया, जद मालण लाई फूल माळ, निर्मल नीर गंगा जळ जैड़ो दादा धणी बेगो आय। हे धणी, ई कलजुग रे मायने एक सिद्धि पुरुष देवता प्रगटिया होती, दुनिया रो मान राख्या, दुखी आवे जिकां ने सुखी करिया। अर संसार रे मायने थारो नाम अजर और अमर वेला, थारी जय जयकार वेला। तो एक बार सगळे भगत बड़े भाव जयकार लगाया दादे री। बोले भभूता सिद्ध महाराज की, बोलो कलिया नाडी रे श्याम की। जियो भक्तों, जियो। तो छोटा हूँ बड़ा भभूता सिद्ध जी महाराज होवे, जण कवि कल्पना करे, 5 वर्ष रा होया सिद्ध राजा अर माता जी गोद रे माय। काई केवे देखो, अरे 5 रे बरसां रा सिद्ध, सिद्ध, हे होविया रे बीरा। हे माता माताजी गोद रा मायती रे। 10 बरसां रा सिद्ध अरे हो गया रे, अरे गेंद रमण ने जाय रे। और 100 रुपया जसू सिंह जी नखत बना री धाम लूणखा गांव। और जो जो भगत दादे री बधाई रे मायने दे रिया है, दादो बांरी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। मैं निवेदन करूं, प्रदीप भाई स्वामी, मां हरसिद्धि डीजे साउंड के ऑपरेटर, मंच पर पधारे, बहुत बहुत धन्यवाद आपका। हाँ। बोलो बोलो दास महाराज की। और 100 रुपया नखत बना री धाम जानेवा नागौर, उधर गणपति सोनी, बिया नखतेश सोनी। और जो जो भक्त दे रहे गुप्त रे मायने, दादो थारी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलिए सच्चे दरबार की। बोलिए प्रभुदास जी महाराज की। देखो, अणता ही तो घणे नाचता। डीजे आला भाई तो दादो जन्म्या जणे एक ही को उठे नी। हैं? वाह वाह, क्या बात है। दादे रे आज बधाई रे मायने नाचणो भी जरूरी है कि एड़ा सिद्धि पुरुष देवता बहुत कम होवे भला। सती नार सूरा जणे बड़ भागण दातार, लक्ष्मी नार हरि भक्त जणे तो ये तीनों में है सार। जननी जणे तो ऐसा जणे के दाता के सूर, नहीं तो रहीजे बांझड़ी तू मती गमाजे नूर। जननी जणे तो चार गिणीजे, मत गिणजे 40, चारूं रण में बाघ शेर, चार घणा के 40। नाम धरती माथे करे जण तो दादे जेड़ो करे, जेका ने लारे लंबा लंबा हाथ जोड़े, जुगा जुगा रा दूर दूर रा भगत आवे, दादे रा परचा होवे। और कलयुग रे मायने वाकई है, सिद्धि पुरुष देवता है, सरना करूण देवता है और दयालु ही देवता है। क्योंकि हरि बाबा रा वचन है, भगवी गादी रो बैठणो और भगवा तंबू लगाय, माता खींवल ने मानज्यो, थारी राखे कुल री लाज। धिन है सोलंकी सिद्धराम ने, आरे जलम जलम बाबो साथ। सोलंकी परिवार में होवेला तो सिद्धि पुरुष रो अवतार होवेला, पितर भूम्यो नहीं होवेला। तो बाबूता सिद्ध रो अवतार होयो, पछे नखत बना रो। और राणी कलयुग रे मायने पाछी चेतना हुई है जबर सिंह दादे री। और बठी नाडी ऊपर आरी मूर्ति री स्थापना हो रही। एक बार सभी भक्त बड़े भाव जबर सिंह दादे री जयकार लगाणी है, दोनों हाथ उठा अपना। क्या बात है, सभी भक्त बड़ी आस्था, हाथ ऊपर करो। हम थोड़ो टेम रह्यो है, घणो कोनी, केवल बड़ा रात है, कलाकार जागणी बेटा हाथ ऊंचा खड़ा करे यार, थोड़ी हिम्मत छाती कड़ी राखो देवा। बोलो जबर सिंह दादे की, बाबूता सिद्ध महाराज की। चलो भैया। निर्मल नीर दादा निर्मल नीर। अरे गंगा जल जलो जलो, अरे दादा धणी बेगो आवजे। सगळे बड़े भाव जयकार लगाए। बोलिए भभूतार सिद्ध महाराज की, कलिया नाडी रे श्याम की। कवि ने कितनी कल्पना अच्छी करी है कि भभूतार सिद्ध छोटा बड़ा होया, 5 बरसां रा होया सिद्ध राजा माता जी गोद रमाय। 10 बरसां रा होया सिद्ध राजा जण गेंद रमण ने जाए संगली साथीड़ां रे सागे। 18 बरसां रा होया सिद्ध राजा जण एवड़ चरावण ने आए। कठे? अठे ई काली नाडी रे ऊपर। आधा तो बतावणी पड़े, आज आपां बैठा ही हां। एवड़ चरावण जाय बेवे साइणां रे साथ में तो सोमन चुटियो हाथ। निर्मल नीर गंगा जल जेड़ो दादा धणी बेगो आय। भभूता सिद्ध छोटा हूं बड़ा हुआ, 18 साल री अवस्था हुई। और निर्धन बाबे रे न्यादर सिंह रे आपतरी में वचन होड़ा के बाबा थारी इच्छा हुवे तो एक पोतो वेला, भभूतो नाम वेला, धूणे माथे चाढ़ दांला। अब बेपो बेटो 18-20 बरस रे, बाबो तो अडीके, मारे कोई धूणे माथे चाढ़े? धूणे माथे तो बाबा कोई दूध पेड़ा मखाणा तो भले ही चाढ़ो, बाकी 18 बरस रो मोटियार जवान बेटो होवे तो गुजरात वाली गाड़ी चाढ़े के बेटा कमाया राख और बेया राख, कर्जो करड़ो होड़ो है माथे। धूणे माथे ले जा चाढ़ी, लूलो, लंगड़ो, बोळो, नी अर्थ रो, जिला खास होए जिके ले जार के महाराज, थे इने चेलो बणा लो। बाबो के, हां, इने चेलो बणा लो, इनी सेवा हूं हीज करूं। ओ तो भले लोटो भर पाणी पावण जेड़ो ही ना रहे। दुनिया स्वार्थ री बात है, हकीकत री बात है, जे अगर अच्छी बात लागे तो ताली जरूर बजाया भाई। के यार हमज में को आई, ताली बजावे काई। हां, कहणे रो मतलब वो है कि 18 वर्ष की अवस्था आ गई, 18 वर्ष ताई रा वचन होड़ा था। न्यादर सिंह कह्यो बाबा कि थोड़ो बहुत समझण आलो होवे, जण पर थे कहो तो धूणे माथे चढ़ा दे। पण 18 वर्ष ताई अडीक्या, बाबे मन में विचार करियो रे, आ दुनिया है बड़ी भोली। दुनिया भोली रे भोली, आ हरदम करे ठिठोली। आ गिड़के चढ़्योड़ी है। बाकी आ पाछली बात होती थी कि भूल गया। हमें आपां आना चमत्कार दिखायो जण निर्धन बाबे आपरो रूप रे मायने। भाई अठे निर्धन बाबो तपस्या करी, 12 साल ताई धूणे री सेवा करी, आ धूणे री भभूति दीनी। नहीं जण बाबे मन में विचार करियो, आपां ने कोई याद को करे नहीं। हेलो। थोड़ी देर खड़ा रहो, वाह भाई वाह। गुरु कृपा साउंड वास्ते एक बार सभी भक्त ताली बजाकर स्वागत करें। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। 5 वर्ष रा होया सिद्ध राजा माता जी गोद रमाए, 10 वर्ष रा होया सिद्ध राजा गेंद रमण ने जाय, 18 वर्ष रा होया सिद्ध राजा अठे एवड़ चरावण ने आय। बेवे साइणां रे साथ में सिद्ध सोवन चुटियो हाथ, निर्मल नीर गंगा जल जेड़ो दादा धणी बेगो आवे। बोलिए धूणे रे श्याम की। अठे ऊं पाछी बाबे ने बा पिछली याद आवे कि अब कलजुग है, कलजुग रे मांय दुनिया चमत्कार ने नमस्कार करे। जणे बी टेम रे मायने सजनो अठे मारवाड़ री धरती रे मायने हात हात काळ लगता पड़ता। हेलो। तो कार्यकर्ता निवेदन है, विशेष थोड़ो ध्यान राखिया। आधी ढळगी है, आधी का बखावटे री बेळा हुवे, आधी ढळे जण दूध फाटणे डर रहे, आधी ढळे जण आंख फाटणे डर रहे, नींद वाली बेळा ही हमें ही है। गेदर सिंह जी, गुलाब सिंह जी, कार्यकर्ताओं निवेदन है, थोड़ी थोड़ी चाय बणा लो। अरे कोई बूढ़ा बडेरा, कोई आदमी बैठा है, नहीं उठा बैठो है, तो बीरी जल सेवा करिया भाई। सेवा करोला दादे नाडी ऊपर नी तो दादो थारो दिन दूणो रात चौगणो करेला। अर नी जणे आ नाडी घणी लंबी है, ऊभा पग पटको रो कीड़ी नगर बाद ऊंट पटके ज्यां। बोले सच्चे दरबार की। तो भभूता सिद्ध जी महाराज, या बस हमज में आ गई बात। कहो दर्शकों ने अच्छी बात कहो। हैं? तो रात री टेम होती, भभूता सिद्ध एवड़ चरावता, गांव री कौंकड़ रे ऊपर ढाणी में जा रात ने सूता और कई सपने री माया बणे। मैं ज्यादा टेम लगाऊं कोनी, क्योंकि एक दो कलाकार है, म्हारी हाजरी लगावणी जरूरी है। एवरेज तो मैं करड़ो दियो, 9:15 बजे बैठो। ए हगळा ही कहे, महाराज एवरेज घणो दो। मको हम दादे री नाडी है, ऊना धोरा है। एवरेज तो देवण दे। आज कई बरसां हूं, मैं तो पहली बार ही आयो तो आशापुरा धाम आळा री तरफ हूं आयो और आज आयो नी तो आशापुरा धाम आळा री तरफ हूं आयो। एक बार आशापुरा टीम रे वास्ते बड़े भाव सूं ताळी बजाइए। क्या बात है। जिकी टेम रे मांयने दादे लाज राखी, आज ही हूं तो दादे ने कहूं लाज राखी, आज टाइम पड़ियो है। क्योंकि जनता जनार्दन होवे, जय हो, जय हो, जय हो करती करती है हो, है हो करनी हरू कर दे। इर वास्ते सगळे बड़े प्रेम हूं निर्जन बाबे आपरी माया फैलाई। भभूता सिद्ध रात में सूता सूता ने कांई काळी नाडी रो सपनो आवे, अठूं आ नाडी री सेवा शुरू हो जावे सना, अठूं नाडी री लीला। नहीं जिते नाडी री चेतना नहीं होगी होती, नाडी रो नाम को लेता नहीं दिन घुणो, जे नाम ले लेता नहीं, जय हो। तो कहता बेटा कठे नाम लियो है काळी नाडी रो दिन घुणो। और आज आ ई नाडी है हागण हरचंद द्वारा लागोड़ा है। 500 रुपया गुप्त में दादे री जन्मपुत्री में बधाई रा भेंट करिया। दादो मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलिए सच्चे दरबार की जय हो, जय हो। दादे रे दरबार में देवे जिके रे डबल होवे, विश्वास राख देवो जण तो होवेला, और दे ठाकर लो नहीं है तो दादो दिनों गई बेड़ा पार करी। क्योंकि कर्म संजोग सुपात्र मिले, कुपात्र को दान दिया ना दिया। कवि गंग कहे सुन साहिब अकबर, कपटी मीत किया ना किया। कर्म संजोग 1 रुपये के लागे तो हुपात्र पासे लगा दे नी जण बीरा डबल हो जावे। अने 100-200 रुपया की मान को राखन बाहरले गांव मांयने बाहर दुकान होवे बी माथे लगा आ जावे। 20, 30, 50 रुपया तानसेन खापनो पिक्चर की बगा दे। लेकिन पुन री पाळ में दानाराम जी महाराज कह्यो नी कि पुन री पाळ में थारो पैसो अटके। खोटो पैसो है नी जो थारो पुन री पाळ में को लागे नी वो खोटो तो खोटी जगह जा माथे ही लागे। बोलिए सच्चे दरबार की। तो भभूता सिंह ने सूता ने कांई सपने रो जंजाल आवे, कांई कवि कल्पना करे और कांई बात बणे के सूता सिद्ध अरे सुख भरणी नींद बिना सूता रे सिद्ध। जियो भाई जियो। अरे सूता सिद्ध सुख भरणी नींद भभूतो सूतो रे सिद्ध। अरे सुख भरणी नींद, अरे सुतोड़े सिद्धां ने सपनो आवियो वो राज। अरे सुतोड़े सिद्धां ने सपनो आवियो वो राज। अरे पूछे पूछे माता सिद्ध ने बात बीरा पूछे रे सिद्ध ने। अरे माता जी रे बात, अरे कांई रे सपने मेरे लाला देखियो रे राज। अरे देखियो देखियो नाडी रे मांयने नींद मां देखियो मैं। अरे नाडी मांयने नीर, अरे धोरां में देखियो दामणी और घास। अरे धोरां में देखियो रे दामणी और घास। सगळे बड़े भाव दादे रो जयकारो लगे। बोले भभूता सिद्ध महाराज की, बोलो कलिया नाडी रे श्याम की। जिण टेम रे मांयने भभूता सिद्ध ढाणी में सूता और सूता नी नाडी रो सपनो आवे। सूता सिद्ध सुख भरी नींद, सूतोड़े सिद्ध ने सपनो। रात ने सपने रो जंजाल आयो, भखावड़े 4 बजे बेगा उठ पणा माँ ने हेलो करियो, माँ। बोले, हाँ बेटा बबूता, आज बेगा घणा उठिया? के माँ, सपनो बड़ो आछो आयो। काई देख्यो बेटा? के सपने रे मायने काली नाडी मायने पीवण आलो पाणी है और धोरा रे मायने हरियो घास है। बबूता सिद्ध रा माँ के, बेटा, कठे नाडी रे मायने पाणी है और कठे हरियो घास है, अपणे तो हात काळ लगता पड़ियोड़ा है। एक दो वे तो भले धाको दिखावां। हात काळ पड़ियोड़ा है बेटा, अर काळ आवे जंजाळ, अर जे जंजाळ ही आवे कई बार। आधी रात में हुपनो आवे ने वो सफा एकदम जंजाळ ही आवे, क्योंकि बी टेम रात में हो हजारों रुपया गिणे, दिन उठे जद चूने री टूपा लाई लादे कोनी खाने, जद जंजाळ ही तो हुयो। हाँ, अर भखावटे टेम रे मायने जिको सपनो होवे, वो होवे बिल्कुल सचो। बबूता सिद्ध के माँ नहीं, काली नाडी मायने पीवण आलो पाणी है, धोरा में हरियो घास है, धामणियो घास कठे होवे? मगरे री धरती में। अर धामणियो घास बूढ़िया आदमी बता सके, हणाल भाई ने पूछो देखो धामणियो घास किसो होवे? नलड़ी आलो घास होया करे, वो अटली हरियाली रेवे बीरे मायने, चुड़की बापरबो करे, अर पशु चरबो करे, भड़बा बापरबो करे, बा ई धरती रे मायने होवे, ई नागौर री, नाडी आले आगौर रे मायने। अर ई आगौर री धरती रे मायने बा चीज होया करे। जय हो। 200 रुपया ताराचंद जी लालर स्वरूप रा धाम मैया ढाणी। दादे री बधाई रे मायने भेंट करिया, दादो मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोले बबूता सिद्ध महाराज की। जण बबूता सिद्ध रा माँ कहे, बेटा, सपने रा जंजाल है, अपर पड़ियोड़ा है काळ। देखो, बड़ा रे आदमी एक बात इतिहास री भले विशेष ध्यान राखणे री है, भला। बूढ़िया बडेरा आदमी है नी, बडेरा आदमी हात हात काळ पड़िया नी जिका ने पार कर दिया। जमी राख ली, जायदाद राख लियो, भाइयों में प्रेम राख लियो, औलाद पाळ ली, पेट पाळ लियो, जमी जागा हगळी राख ली। हात काळ लगता पड़ियोड़ा होता जणे। अरे हणे ओ लारे से साल 1.5 साल लॉकडाउन लाग्यो तो हगळा ही मार्केट में आ गया, के लगाऊं, के लगाऊं करता फिरे। आज ताई हूँ ही हड़ी आया कोनी। अरे कई दिन भले को अगर बात अच्छी लागे तो ताली बजा रहे हो। क्या बात है, क्या बात है। कई कम बजावे है, कई बैठा बैठा देखे है कि बेटा है काई करे। जयकार लगो बड़े बाप दादे रो, बोले बबूता सिद्ध महाराज की। क्या बात है। तो बबूता सिद्ध रा माँ पूछे कि बेटा, कहण तो थाने नाडी रे मायने पाणी हरियो बतायो है और कहण हरियो घास बतायो है, काई सपने रो जंजाल आयो है, हगळी बात मांड र बताओ। बबूता सिद्ध काई माँ ने केवे है और काई माताराम सुणे और काई बैठी राम सभा सुणे और काई बातां बण जावे। अरे कुण जी बतायो थाने? अरे पाणी नाडी पाल रो, पाणी नाडी पाल रो रे दादा। अरे कुण है जी बतायो रे हरियो घास जी रो? अरे कुण जी बतायो रे थाने रे नाडी रे पाणी पाल रो? दादा कुण बतायो हरियो, अरे घास जी रो? अरे मामोसा बतायो रे मने पाणी रे पाल रो। अरे साईना बतायो रे हरियो, अरे घास जी रो। विराजमान है और भगत रे मन में दया होनी जरूरी है। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। आदमी रे घर रे मायने दया होनी चाहिए। ए महाराज का म्यूजिशियन मायने बजा रिया, ढोलक बजा रिया, ऑटोपैड बजा रिया, ऑर्गन बजा रिया, आ माथे दया आवे थाने? दया आवे? ऊपर माथे पड़े है। अगर दया आवे तो आंरी ताली बजा स्वागत करिया जो है हमें थाके ले नहीं है जो कदा हिम्मत करे तो। क्या बात है। म्हारे माथे दया नहीं आवे तो गोलियां की कोनी, क्योंकि माने तो केवे महाराज थे तो आज आज रही हो, आज आज रही हो थे तो। दूसरे दिन मैं तो बड़े दिन ले अपना तैयार हो, आज ही तो जाओ, आज जांगड़ो। तो कहने की बात आ है कि म्हारे माथे दया नहीं आवे तो कोनी, बाकी यार बताने वास्ते एक बार संगई बड़े भाव से जयकार लगा दो, ताकि ये भी खुश हो जाओ। बोले बहुत सिंह महाराज की। बस इतनी तंता तना तना रो इतो आशीर्वाद मिल जानी। जय हो, जय हो, करबो अग्रजर दिनों के महिमा होवे के ना भाई जागण लाग्यो, लाग्यो भाई आशापुरा धाम आलो। जागण तो घणा ही लागे, दादे री कीर्ति हगळा ही करे। और मानो हगळा चोखा ही चोखा गावे, बाकी वो दादो है नी जठे विराजमान होवे, भगतां रे मायने प्रवेश होवे भला। गावण आलो देख नाम मात्र चीज होया करे है, बस कीर्ति करण आलो है। मेरी बात कुण राखे? दादो राखे। बोले सच्चे दरबार की। बोले बबूदास महाराज की, कल्याण नाथ जी श्याम की। कुण जी बतायो पाणी पाल रो बेटा, केण बतायो हरियो घास। हे बबूता, कठे दिन हुणो काली नाडी रो नाम लियो बेटा। अर जिकर मायने काली नाडी रे हुणोड़ी बात है कि काली नाडी रे ऊपर पीवणिया पेणा ना घणा बेटा, पर कठे को जावणो, अठी बैठो रहणो है, भूख तिस करनी। कांकड़ मारी रहणो बेटा, नाडी रे ऊपर पीवणिया ना पेणा घणा है। कहो माँ, हरी करे सो खरी, हरी करे सो खरी। मौत लिखोड़ी है जण माँ अठे ही छोड़े कोनी, नहीं जण कठे जाओ तो ही पाछो आ जाओ। क्योंकि भगवान ने कहो, हरि बड़ा हरि नाम बड़ा सुगनी बड़ा के श्याम। अर्जुन रथ को हाँक दे थारी भली करे भगवान। माँ बचावण आलो तो वो है, अगर मौत लिखोड़ी है नाडी ऊपर तो बिन टालण आलो कोई नहीं। जन्म लियो जन मरनो पड़सी, मौत न डरो सिर फूटे, लाख उपाय करो मन कितना, बिना भजन नहीं छूटे। चाहे कितना ही कर लो, बाकी जिते ताई परमात्मा री भक्ति सच्ची नहीं करोला, तब तक कोई सांस भरण आलो सरना नहीं है। अगर बात अच्छी लगे तो बड़े भाव ताली बजाया भाई। दिनों के दौड़ बजाए महाराज, रात हाथ ऊंचा कराया, तालियां बजाई, लवा ले लिया। पण आज अठे ठोड़ है, जागा री चीज है नी, जण जागा माथे ओपे है, दिनों को चौराहे माथे जार के बोलो बबूता सिद्ध महाराज की जय। जण लोग के महाराज नींद लिया करो, आजकल स्क्रू है, जिका थोड़ा काम कम करे। इर वास्ते ठोड़ री बात, ठोड़ माथे ही ओप्या करे। जणे बबूता सिद्ध ने पूछे, कुण जी बतायो पाणी पाल रो बेटा, केण बतायो हरियो घास। बबूता सिद्ध मन में विचार करियो, हाची बात बता दो, जण अठे नाडी माथे आवण दे कोनी। जण झूठ बोलिया। मामो सा बतायो पाणी पाल रो, मारा साईं ने बतायो हरियो घास। कहो माँ, मने सपनो बड़ो आछो आयो है, मना करो मती ना, मना करने माथे रेवा भी कोनी। अर काली नाडी एवर लेर जावाला, 4 महीना होरो होई जिते भगवान इंदर बरसी। अर भगवान बरसे जण सब बातों रो ठाठ होवे भला। चाय पी लो।